पीपल्स पार्टी एमक्यूएम पाकिस्तान विच में इत्तेहाद ते इतफाक थी वियो आहे। पीपी एमक्यूएम जा समूरा मुतालबा मञे वरिता आहिनि। इस्लामाबाद में पीपी पार्लियामेंटेरियन जे सदर आसिफ अली ज़रदारी पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां एमक्यूएम वफ़द मुलाक़ात कई, जंहिं दौरान मुल्की सियासी सूरत-हाल ते ख़्यालनि जी ॾेवट कई वई। पीपी ऐं एमक्यूएम मुल्क जे वसी तर मफ़ाद में गॾिजी कम करण ते इतफ़ाक़ कयो आहे। पीपी एमक्यूएम पाकिस्तान जे समूरनि नुक़्तनि ते बि इतफ़ाक़ कयो। ज़रदारी हाउस इस्लामाबाद में थियल मुलाक़ात में यूसुफ रज़ा गिलानी, नासिर शाह, सईद गनी, शर्जील मेमन, रुखसाना बंगश, आमिर खान, खालिद मकबूल सिद्दीकी, अमीन उल हक, वसीम अख्तर, ख्वाजा इज़हारुल हसन ऐं जावेद हनीफ शामिल हुआ। इंतहाई अहम अपडेट्स नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। पीपल्स पार्टी एमक्यूएम पाकिस्तान विच में इत्तेहाद ते इतफ़ाक़ थी वियो आहे। पीपी एमक्यूएम जा समूरा मुतालबा मञे वरिता आहिनि। इस्लामाबाद में पीपी पार्लियामेंटेरियन जे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां एमक्यूएम वफ़द मुलाक़ात कई, जंहिं दौरान मुल्की सियासी सूरत-हाल ते ख़्यालनि जी ॾेवट कई वई। पीपी ऐं एमक्यूएम मुल्क जे वसी तर मफ़ाद में गॾिजी कम करण ते इतफ़ाक़ कयो आहे। पीपी एमक्यूएम पाकिस्तान जे समूरनि नुक़्तनि ते इतफ़ाक़ भी कयो आहे। ज़रदारी हाउस इस्लामाबाद में थियल मुलाक़ात में यूसुफ रज़ा गिलानी, नासिर शाह, सईद गनी, शर्जील मेमन, रुखसाना बंगश, आमिर खान, खालिद मकबूल सिद्दीकी, अमीन उल हक, वसीम अख्तर, ख्वाजा इज़हारुल हसन ऐं जावेद हनीफ शामिल हुआ। नाज़रीन इंतहाई अहम ख़बर अवां सां शेयर कंदा पिया हलूं। पीपल्स पार्टी ऐं एमक्यूएम पाकिस्तान विच में इत्तेहाद ते इतफ़ाक़ थी वियो आहे। पीपी एमक्यूएम जा समूरा मुतालबा मञे वरिता आहिनि। इन ख़बर जा वधीक अपडेट्स मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे इस्लामाबाद में सिंध टीवी न्यूज़ जे ब्यूरो चीफ गोहर गांगरे सां। गोहर, कहिड़ा अपडेट्स आहिनि इन ख़बर जा? जी, इंतहाई अहम पॉलिटिकल डेवलपमेंट आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं एमक्यूएम जी वफ़द में मुलाक़ात थी आहे ऐं इन मुलाक़ात में ज़ेर हासिल बहस थी आहे ऐं हीउ जेको नो कॉन्फिडेंस पेश कयो वियो आहे, इन हवाले सां पाकिस्तान पीपल्स पार्टी जी एमक्यूएम जे वफ़द सां ॻाल्हि ॿोल थी, जॾहिं त एमक्यूएम पारां मुख़्तलिफ़ पंहिंजा तहफ़ुज़ात ऐं मामलात रखिया ऐं पंहिंजा मुतालबा रखिया, उन ते ज़ेर हासिल बहस थियो ऐं नेक्स्ट पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं एमक्यूएम जे विच में जेके उन जा मुतालबा हुआ उन्हनि ते इतफ़ाक़ थी वियो आहे ऐं ही इत्तेहाद करण ते पिणु इत्तेहाद थी वियो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं एमक्यूएम गॾिजी नो कॉन्फिडेंस में एमक्यूएम हुकूमत जो साथ न ॾींदी बल्कि अपोज़िशन जे नो कॉन्फिडेंस जे हवाले सां साथ ॾींदी। हिन मुलाक़ात में ज़रियनि जो चवणु आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी एमक्यूएम जे वफ़द सां हामी भरी आहे त हुननि जा जेके मुतालबा आहिनि ऐं मुतालबा मञिया वेंदा। ज़रियनि जो चवणु आहे त एमक्यूएम पारां जेके बि मुतालबा रखिया विया उन्हनि ते गौर कयो वियो ऐं जॾहिं त एमक्यूएम पारां इन खां अॻु जेको मुस्लिम लीग नवाज़ सां राब्तो कयो, उन हवाले सां ज़रियनि जो चवणु आहे त नवाज़ शरीफ़ खे इनपुट ॾिनो पाकिस्तान पीपल्स पार्टी खां ऐं उन खां पोइ पाकिस्तान पीपल्स पार्टी जे वफ़द जेके मुलाक़ात कई आहे एमक्यूएम सां ऐं उन खां पोइ सभिनी मामलनि ते इतफ़ाक़ थी वियो आहे ऐं ज़रियनि जो चवणु आहे त इन इतफ़ाक़ खां पोइ एमक्यूएम जा जेके मुतालबा आहिनि उहे सभु मुतालबा मञिया वेंदा ऐं सिंध हुकूमत में एमक्यूएम खे हिसो ॾिनो वेंदो, जिन ते गवर्नर जे मुक़ररी जे हवाले सां बि एमक्यूएम सां मुशावरत कई वेंदी। ठीकु आहे गोहर, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी अव्हां जी।